जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन मंझनिया के खबर मा। आईएमएफ के चीफ इकोनॉमिस्ट गीता गोपीनाथ के हुइस बड़े प्रमोशन। नौकरी छोड़ हार्वर्ड यूनिवर्सिटी ज्वाइन करे के रहिस प्लान। दक्षिण अफ्रीका ले जयपुर लौटिन परिवार के चार लोगन मिलिस कोरोना पॉजिटिव, जीनोम सीक्वेंसिंग बर भेजे गए सैंपल। ओमिक्रॉन के खतरा के बीच विदेश ले आइस 55 लोगन, विदेश मंत्रालय ह सौंपिस सूची, कहिस लौटे वाले ह दिस छत्तीसगढ़ के एड्रेस। जगदलपुर म जिंदा जल गिस दू मासूम, पैरावट में खेले के दौरान अचानक लगिस आग, 5 अउ 9 साल के लइका के मौत, एक लइका झुलसिस। उम्मीदवार मन के आज शक्ति प्रदर्शन, भिलाई ले 133, रिसाली ले 66 अउ चरोदा नगर निगम ले 57 प्रत्याशी ह भरिस नामांकन। कांकेर म अब नवा समय म लगही कक्षा, बढ़त ठंड के चलत जिला प्रशासन ह बदलिस समय, पालक मन ह करे रहिस आवेदन। भिलाई ले अगवा 14 साल के लड़की पुणे बस स्टैंड ले बरामद, 2500 किलोमीटर पीछू करत पहुंचिस पुलिस, आरोपी गिरफ्तार। अगला 12 घंटा म लिही चक्रवाती तूफान के रूप, ओडिशा, आंध्र अउ बंगाल के कई हिस्सा म होही भारी बारिश। दिल्ली एनसीआर म प्रदूषण ले निपटे बर केंद्र सरकार ह टास्क फोर्स अउ प्लानिंग स्क्वाड के करिस गठन, 10 दिसंबर के होही अगला सुनवाई। यमुना एक्सप्रेसवे म भीषण सड़क हादसा, दू हिस्सा में बटिस बुलेरो, तीन पुलिसकर्मी समेत चार लोगन के मौत, चार घायल। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।